హలో అండి, అందరికీ నమస్తే. అందరూ ఎలా ఉన్నారు? నేనైతే చాలా బాగున్నాను. మీరందరూ కూడా చాలా చాలా బాగుండాలని కోరుకుంటున్నాను. మనసు ఆనందంగా ఉంటే తను ఆరోగ్యంగా ఉంటుంది. వెల్కమ్ టు జానూస్ నేచర్. నేను మీ ఝాన్సీ. వీడియోలోకి వెళ్ళే ముందు మీ అందరికీ వరలక్ష్మి వ్రతం శుభాకాంక్షలు. అంటే నేను ఎలా చేసుకున్నాను వరలక్ష్మి పూజ అనేది, ఏదైనా నైవేద్యం పెట్టాను అండ్ ఇంటిని ఎలా డెకరేట్ చేసుకున్నాను అనేది ఈ వీడియోలో చూపిస్తాను. అండ్ ఏంటి అంటే ఎక్కువగా క్లియర్ కట్గా తీయటానికి అవ్వలేదు, పూజ ఉంటుంది కదా, సో బిజీగా ఉన్నాను ఈరోజు అంతా కూడా. కొంచెం కొంచెం బిట్స్ అయితే తీశాను. ఆ తీసిన బిట్స్ అన్నీ కూడా నేను మీకు యాడ్ చేస్తాను. మా అమ్మవారిని చూడండి ఎలా ఉన్నారో. అమ్మ దయ ఉంటే అన్నీ ఉన్నట్లే అని అంటారు కదా. ఈ తల్లి కృప అందరి మీద ఉండాలి. అందరూ సుఖశాంతులతో సంతోషంగా ఉండాలి. అందరూ ఆయుర ఆరోగ్యాలు, అష్టైశ్వర్యాలు, భోగభాగ్యాలు అన్నీ మీకు ఆ వరలక్ష్మీదేవి ఇవ్వాలని నేను మనస్ఫూర్తిగా కోరుకుంటున్నాను. महामाये श्रीपीठे सुरपूज्यते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. नमस्ते गरुड़ा डोला डोला सुरभयंकरी सर्वपापा हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. सर्व अज्ञ सर्ववरदे सर्वदृष्टि भयंकरी सर्वदुःख हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. सिद्धि बुद्धि प्रदे देवी भुक्ति मुक्ति प्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते. आद्यंतरहिते देवी आदिशक्ति महेश्वरी योगाग्ने योग संभूते महालक्ष्मी नमोस्तुते. स्थूल सूक्ष्म महारौद्रे महाशक्ति महोदरे महापाप हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. पद्मासन स्थिते देवी परब्रह्म स्वरूपिणी परमेशी जगन्माता महालक्ष्मी नमोस्तुते. श्वेतांबरधरे देवी नानालंकारभूस्थिते जगत्स्थिते जगन्माता महालक्ष्मी नमोस्तुते. महालक्ष्मी अष्टकस्तोत्रं यः पठे भक्तिर्मयं सर्वसिद्धि महोपोतिं राज्यं प्रपोत्नि सर्वदा. एककाले पठे नित्यं महापाप विनाशनं द्विकाले पठे नित्यं धनधान्य समन्वितं त्रिकाले पठे नित्यं महाशत्रु विनाशनं. महालक्ष्मी आविर्भावे नित्य प्रसन्न वरदा शुभा.
నాకు మంచి బాగుంటుంది